जय श्री कृष्ण जय माता परेशानी बॉक्स में हार्दिक स्वागत है आजन भजन सांका मे भक्त विभीषण जपे रा भजन सारू लगे तो लाइक शेर सब्सक्राइब जरूर थी करजो गणपति बापा की जे कृष्ण कन्हैया लाल की जे श्री रामचंद्र भगवान की जे रणछोड़ राय की जय उमापति महादेव की जय लंका है भक्त विभीषण जपता राम रे जय रघुनन्दन जय रघुनन्दन जय रघुनन्दन नाम रे सीता सोधव नडे लात्या जी पहचया हनुमान् रे भक्दयते भेट्या हया माहे राम रे हैया मा हेराम रे जय रघुनंदन जय रघुनंदन जय रघुनंदन नाम रे विभीषणे पत लि दी सीता के रुठामरे अशोक वन ए बैठा है जपे रामनू नाम रे जपे रामनू नाम रे जय रघुनंदन जय रघुनंदन जय रघुनंदन नाम रे विभीषण ने बतला दीदू सीता के रूठा अशोक वनमा ए बेठा छे जपे रामनु नाम रे जपे रामनु नाम रे जय रघुनंदन जय रघुनंदन जय रघुनंदन नाम रे सोधी काड्या जान की जीने जय चरण मा पड़िया रे दाक्ष नो नास हूँ कहीं गड़गड़िया रे सोधी काढ़िया जान जी ने जय चरण में पड़िया रे द्राक्ष नो नास करवा हूँ कहीं गड़गड़िया कूक कही गणगड़िया रे जय रघुनंदन जय रघुनंदन जय रघुनंदन नाम रे जय रघुनंदन नाम रे दाना वो ने मारी नाख्या लंका पूकी दीदी दी। मूर्छा आवी राम प्रभु ने विगत जनावी दीदी दी रे विगत जनावी दीदी दी रे ने मारी नाख्या लंका भूकी दीदी रे पाछा आवी राम प्रभु ने विगत जनावी जनावी दी, दी रे जय रघुनंदन जय रघुनन्द जय रघुनंदन नाम रे जय रघुनंदन नाम रे राम पर प्रभु प्रभुये च रावण मारि लङ्का जिति ली धीरे ने लङ्का गादी दीदीरे दी, दी गादी दीदीरे दी धीरे दी राम प्रभुये रावण मारि लङ्का दीरे राम भक्त विषने लङ्का गा दी दी दीरे न जय घुनन्दन जय नाम रे जय नाम रे लङ्का माहे भक्त विभीषण निसदिन जपता राम रे जय रघुनन्दन जय घुनन्दन जय नाम रे जय घुनन्दन કૃષ્ણ કન્યાલા લીજે ભજન કેવું લાગ્યું આમ તો મને સૂરનું જરા પણ નોલેજ નથી પણ હું કોશિશ કરું છું જો સારું લાગ્યું હોય તો જરૂરથી કોમેન્ટ કરજો અને ના સારું લાગ્યું હોય તો પણ જણાવજો કે મારામાં શું ભૂલ છે હું જરૂર એને સુધારવાનો પ્રયાસ કરીશ તો પ્લીઝ મને સપોર્ટ કરજો તો જય માતાજી જય શ્રી કૃષ્ણ બધાને